कठुआ बीजेपी माइनारिटी मोर्चे दे स्टेट वाइस प्रेसिडेंट सरदार वरदीप सिंह होरें लोकसभा चुनाएं च बीजेपी दी कामयाबी गी लेइयै पार्टी कार्यकर्ताएं कन्नै खुशी मनाई ते मठाई बंडी। उ'नें गलाया जे बीजेपी भाईचारे गी बढ़ावा देने आह्ली पार्टी ऐ। उ'नें कार्यकर्ताएं दा आह्वान कीता जे ओह् राष्ट्र हित च तन मन कन्नै कम्म करन। अज्ज असी इत्थै मनाटी मोर्चा दे तौर उप्पर सारे वीर मेरे जमा होए न। राइट फ्राम राजपुरा बार्डर तों लैके, किड़ियां कंडियाल तों लैके राजबाग सावन चक, सारी जगह तों मेरे भी जिन्ने जिम्मेवार वीर, जिन्ने प्रधान न, असी इस करके इकट्ठे होए हां। इक ते असी मुबारकबाद देना चाहंदे हां भाई नरेंद्र मोदी जी नूं, डॉक्टर जितेंद्र सिंह नूं और अपनी पार्टी दे बाकी अहलकारां नूं, जेह्ड़ा असी इलैक्शन जित्तेआ ऐ। और मैं मुबारक देना चाहंदा अपने पुंछ नगर दे म्हल्ला पुरानी पुंछ च बेतार नदी कोल इक जमदे बच्चे दी लोथ मिलने करी खलबली मची गेई। खबर मिलदे गै एसएचओ पुंछ सचिंदर पाल सिंह पुलिस टीम गी लेइयै मौके पर पुज्जे। लोथ गी कब्जे च लेइयै राजा सुखदेव सिंह जिला अस्पताल लेई गे ते पोस्टमार्टम कराइयै मामले दी जांच शुरू कीती। पुंछ जिला पुलिस लाइंस च इफ्तार पार्टी दा एहतमाम कीता गेआ। इफ्तार पार्टी च रजौरी पुंछ रेंज दे डीआईजी विवेक गुप्ता, एसएसपी पुंछ रमेश अंगराल ते एएसपी राजा आदिल मजीद शामिल होए। इसदे अलावा हिंदू, सिख ते ईसाई फिरकें दे लोक बी इफ्तार पार्टी च शामिल होए। केई सियासी पार्टियें दे नुमाइंदे बी इफ्तार पार्टी च शिरकत कीती। पवित्र महीना चल रहा है, तो इसमें डिस्ट्रिक्ट पुलिस पुंछ की तरफ से एसएसपी साहब की और उनकी टीम की जानिब से एक इफ्तार पार्टी का एहतमाम किया गया है। तो हम शुक्रगुजार हैं कि इस मौके पे हर तबके के लोग ने आके इसमें शिरकत भी की है और एक काफ़ी सौहार्द का माहौल भी बना है। तो मैं उम्मीद करता हूँ कि हमारा इसी तरीके से जो अखलाक सांबा जिले च घोर अकवालां शा कोठे पठानियां तोड़ी जाने आह्ली 4 किलोमीटर सड़क दी हालत पिछले केई ब'रें थमां माड़ी बनी दी ऐ। घोर अकवालां ते घोर ब्रैह्मणा द'ऊं पंचैतें गी कोठे पठानियां कन्नै जोड़ने आह्ली सड़क दी माड़ी हालत बारै मती बारी मुतलका मैह्कमे गी दस्सेआ, लेकिन मैह्कमा कुंभकर्ण दी गूढ़ी नींदरा च ऐ। इस रोड दे उप्पर घट्ट कोला घट्ट बी तिन्न चार पंचायतें दे लोक लंघदे न, जि'यां कोठा मनासा होई गेआ, कोठा रगवाला होई गेआ, घोह् ब्रैह्मणा पंचायत होई गेई, रैके दे लोकें दा बी मिनिमम इद्धरें गै औना जाना। ते लोकें गी बड़ी परेशानी ऐ इस रोड उप्पर चलने दी। पूरा रोड टुट्टी गेदा ऐ ते इस रोड जेह्ड़ा जल्दी कोला जल्दी बनना चाहिदा, तां कि लोक एह्दे पर स्हेई तरीके कन्नै चली सकन और लोकें पॉलीथीन बैग्स जां मोमी लफाफें दे इस्तेमाल पर बैन दे बावजूद दुकानदार, रेह्ड़ियें आह्ले, छाबे आह्ले उधमपुर च धड़ल्ले कन्नै पॉलीथीन थैलियें च सौदा पत्तर बेचदे आवा'रदे न। म्युनिसिपैलिटी मैह्कमे दे ऐह्लकारें दे नक्का हेठ एह् सब किश होआ'रदा ऐ, लेकिन कोई कार्रवाई नेईं होआ करदी। तुआईं चीफ एग्जीक्यूटिव अफसर म्युनिसिपैलिटी डिपार्टमेंट उधमपुर संतोष कोतवाल हुंदा आखना ऐ जे एह् कम्म छप्पे गुज्झे ढंगा कन्नै होआ'रदा ऐ। उ'नें लोकें गी अपील कीती ऐ जे ओह् पॉलीथीन बैग्स दे इस्तेमाल उप्पर रोक लाने च सैह्योग करन। साढ़े अपने बिजली दफ्तर दे बाहर रेह्ड़ियां आह्ले बैठे दे, ओह्दे सामने फड़ियां आह्ले बैठे दे, म्युनिसिपैलिटी दे दफ्तर दे बाहर बी बैठे दे। बड़ी अफसोस दी गल्ल होंदी कि उत्थै शरेआम बेधड़ल्ली कन्नै लफाफें च सब्जी पाइयै पड़काई जंदी। केईं बारी गाह्क ना बी करदा, लेकिन ओह् मारे नेईं दिंदे लफाफे। में ते चाह्न्नां कि थोह्ड़ी जेही सख्ती लगातार कंटिन्यू एह् मुहिम जेह्की ऐ लफाफें दे खलाफ 2-4 दिन अगर कंटिन्यू चलने बगैर म्हीना इक चलै, ते ओह् दिन दूर निं ऐ कि शैह्र बिच लफाफे बंद होई जंदे। लेकिन कमजोरी एह् ऐ कि दफ्तरै दा मलाजम बाहर निकलदा गै नेईं। High court, honourable high court ने इसी बैन कीता गया है और ये हर लोगों की, हर दुकानदार, हर सिटीजन की पता है कि एह्दे उप्पर बैन हो चुका है। अब ये जो पॉलीथीन जिन्ना भी बल्क क्वांटिटी विच जिन्ना पॉलीथीन नहीं बिका दा उधमपुर शैह्र विच, ये जो है चोरी छप्पे जरूर पॉलीथीन बिका दा है। उस मौके अस इ'नें गी बी आखने आं कि साढ़ा ताउन दो म्युनिसिपल कौंसल दा, एह् ऐ कि साढ़े कन्नै चलो ते अस इसदे उप्पर कोई अंकुश ते जरूर लाइए। ते कठुआ जिले च नगरी ग्रां थमां चांगरा तोड़ी सड़क दी माड़ी हालत मूजब लोक केई ब'रें थमां परेशान न। इस सड़क थमां रोजाना ज्हारां गड्डियां लंघदियां न। पिच्छे सड़क उप्पर किश पैच वर्क होआ हा, लेकिन सड़क दी हालत च कोई सुधार नेईं होआ। बरखा पौने करी सड़क उप्पर खड्डे पेई गेदे न। सोआरियें आह्ली गड्डियें च मुसाफरें गी बड़ी औख होंदी ऐ। केई तीर्थ स्थानें गी जाने आह्ली सड़क दी हालत बक्खी तौले ध्यान देने दी लोड़ ऐ। रोड दी बहुत हालत खराब ऐ। पिछले बारी कोई 2-4 म्हीने पैह्लें रोड़ी पेई ही, ओह् रोड़ी फिर खत्म हो गेई ऐ। इत्थै काफी पिंड पौंदे न जिन्हां नूं बहुत तकलीफ हैगी ऐ। ते मेहरबानी करके रोड बना दित्ता जाए। इत्थै जे कल नूं कोई बंदा बमार हो जाए, हस्पताल पजाना बहुत मुश्कल ऐ।